ओं श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणपतये नमः। वरवरद सर्वजनं मे वशमानय स्वाहा। ॐ ऐं ह्रीं श्रीं श्रीमात्रे नमः। शिवशक्त्यैकरूपिण्ये नमः। ओं नमः शिवाय। ओं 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 श्रीगुरुभ्यो नमः। मुगिलचर्लवेणुगोपालदत्तात्रेय स्वामिने नमः। ओं शामं जामं ओं रां दूं त्रं घ्नं। ओं नमः शिवाय वेणुदत्तात्रेय नमः। ओं ऐं ग्रौं ग्रौं श्रीं वेणुदत्तलक्ष्मीदेव्यै नमः। ओं ह्रीं रां ह्रीं रां विष्णुशक्तये नमः। ओं कमलाल श्रीमेरुचक्रमा नमः। ओं श्रीमात्रे नमः। ओं नमः शिवाय। ओं दशमहाविद्यलासिक्तुला अष्टोत्तरशतनामावळि जगदीशे नमः। ओं श्री महाकाली देव्यै नमः। श्री महाकाली अष्टोत्तरशतनामावळि जगदीशे नमः। ओं काल्याय नमः। ओं कपालिन्यै नमः। कान्तायै नमः। कामदायै नमः। कामसुन्दर्यै नमः। कालरात्रे नमः। कालिकायै नमः। ओं कालभैरवपूजिताय नमः। कुरुकुल्लाय नमः। कामिन्यै नमः। कमनीयस्वभाविन्यै नमः। कुल्लायै नमः। कुलगत्यै नमः। ओं कुलवर्मप्रकाशिन्यै नमः। कस्तूरीरसनीलायै नमः। ओं काम्याय नमः। कामस्वरूपिण्यै नमः। ककरावर्तनिलयाय नमः। कामधेनवे नमः। कराळिकायै नमः। कुलकान्तायै नमः। ओं कराळास्यायै नमः। कामाख्यायै नमः। कलावत्यै नमः। कृशोदर्यै नमः। ओं कामाद्यायै नमः। कौमार्यै नमः। ओं कुलपालिन्यै नमः। ओं कुलपालिन्यै नमः। कुलजायै नमः। कुलकन्याय नमः। कलहायाय नमः। ओं कुलपूजितायै नमः। कामेश्वर्यै नमः। कामनां कामकान्तायै नमः। कुञ्जरेश्वरगामिन्यै नमः। कामदात्रे नमः। ओं कामहत्यै नमः। ओं कृष्णायै नमः। कवर्दिन्यै नमः। कुमुदाय नमः। कृष्णदेहायै नमः। ओं कालिन्यै नमः। कुलपूजिताय नमः। काश्यप्यै नमः। ओं कृष्णमात्रे नमः। कुलिशाङ्ग्यै नमः। ओं कलायै नमः। क्लीं रूपायै नमः। कुलगम्याय नमः। कमलायै नमः। ओं कृष्णपूजिताय नमः। कृशाङ्ग्यै नमः। ओं किन्नर्यै नमः। ओं कट्यै नमः। कलकञ्च्यै नमः। कार्तिक्यै नमः। ओं कम्बुकञ्च्यै नमः। कालिन्यै नमः। ओं कुमुदायै नमः। कामजीवन्यै नमः। कुलश्रियै नमः। कीर्तिकायै नमः। कृत्यायै नमः। ओं कीर्त्यै नमः। ओं कुलपालिकायै नमः। कामदेवकलायै नमः। ओं कल्पलतायै नमः। कामाङ्गवर्धिन्यै नमः। ओं कुन्तायै नमः। कुमुदप्रीतायै नमः। कबन्धकुसुमोत्सुकायै नमः। कदम्बिन्यै नमः। कमलिन्यै नमः। ओं कृष्णानन्दप्रदायिन्यै नमः। ओं कुमारी पूजसरतायै नमः। ओं कुमारी गणकुशोभितायै नमः। ओं कुमारी रसज्ञानरतायै नमः। ओं कुमारी व्रतधारिण्यै नमः। ओं कङ्काल्यै नमः। ओं कमनीयायै नमः। ओं कामशास्त्रविशारदायै नमः। ओं कपालधरायै नमः। ओं कट्वाङ्गधरायै नमः। ओं कालभैरवरूपिण्यै नमः। कोटर्यै नमः। ओं कोटराक्ष्यै नमः। ओं काल्यै नमः। ओं कैलासवासिन्यै नमः। कात्यायिन्यै नमः। कार्यकर्त्यै नमः। ओं काव्यै नमः। ओं शास्त्रप्रमोदिन्यै नमः। कामाकर्षणरूपायै नमः। ओं कामपीठनिवासिन्यै नमः। ओं कङ्किन्यै नमः। काकिन्यै नमः। क्रीडायै नमः। ओं कुचितायै नमः। कलहप्रियायै नमः। ओं कुन्दगोळौर्ध्रुवप्राणायै नमः। ओं कौशिक्यै नमः। कीर्तिवर्धन्यै नमः। कुम्भसिंह्यै नमः। ओं कटाक्षायै नमः। काव्याकोकनदप्रियायै नमः। ओं कान्तारवासिन्यै नमः। कान्त्यै नमः। कान्यै नमः। ओं कठिनायै नमः। ओं श्रीकृष्णवल्लभायै नमः। अथ महाकाली अष्टोत्तरशतनाम पूजां समर्पयामि। श्री त्रिपुर भैरवी अष्टोत्तरशतनामावళి जगदीश्ये नमः। ओं भैरव्यै नमः। भैरवाराध्यायै नमः। ओं बोधिदायै नमः। बोधभावनाय नमः। कार्यायै नमः। ब्राह्म्यै नमः। ओं कामधेनवे नमः। सर्वसम्पत्प्रदायिन्यै नमः। त्रैलोक्यवन्दितायै नमः। ओं देव्यै नमः। महिषासुरमर्दिन्यै नमः। मोहग्न्यै नमः। ओं मालतीमालायै नमः। ओं महापातकनाशामनाशिन्यै नमः। ओं क्रोधिन्यै नमः। क्रोधनिलयायै नमः। क्रोधरक्षे रक्तेक्षणाय नमः। ओं कुहनिकायै नमः। त्रिपुरायै नमः। त्रिपुराधारायै नमः। ओं त्रिनेत्रायै नमः।
ओम भीम भैरव्यै नमो देवक्यै नमो देवमातायै नमो देवदुष्टविनाशिन्यै नमः। ओम लंबोदर्यै नमो लंबकर्णायै नमः प्रलंबितपयोधरायै नमः। ओम दामोदरप्रियायै नमः। ओम दीर्घाय नमो दुर्गायै नमो प्रत्यञ्जरायै नमो प्रतिपदायै नमः। प्रणतक्लेशनाशिन्यै नमो प्रभावत्यै नमो गुणवत्यै नमो गुणमात्रे नमः। ओम गुखेश्वर्यै नमः चेराब्जतनयाय नमः टेञ्जाय नमः। जगत्राणविधायिन्यै नमः महामाट्ये मार्यै नमः। ओम महामामोहाय नमः महाक्रोधाय नमः। ओम महानद्यै नमः। ओम महापातकसंहर्त्यै नमः। ओम संहर्त्यै नमः। ओम महामोहप्रदायिन्यै नमः। ओम विकराळायै नमः। ओम महाकालायै नमः। ओम कालरूपायै नमः कालावत्यै नमः। कपल खट्वाङ्गधरायै नमः। ओम खड्गखर्पराधारिण्यै नमः। ओम कुमार्यै नमः कुङ्कुमप्रीताय नमः कुङ्कुमारुणरञ्जिताय नमः कौमोदक्यै नमः कुमुदिन्यै नमः कीर्त्यायै नमः। ओम कीर्तिप्रदायिन्यै नमो नवीनाय नमः नर्मदाय नमो नित्याय नमो नन्दिकेश्वरपालिन्यै नमो गर्गराय नमः। ओम गर्गरारावाय नमः। ओम घोराय नमः। ओम घोर स्वरूपिण्यै नमो कलिग्नै नमो कलिधर्मज्ञै नमो कलिकौतकनाशिन्यै नमो किशोर्यै नमः केशवप्रीतायै नमः। ओम क्लेशसङ्गनिवारिण्यै नमो ओम महोत्तमायै नमः। ओम महामत्तायै नमः महाविद्यायै नमो महीमयै नमः। ओम महायज्ञाय नमः महावाण्यै नमः। ओम महामन्त्रधारिण्यै नमः। ओम मोक्षदायै नमः। ओम मोहदायै नमः। ओम मोहाय भुक्तिमुक्तिप्रदायिन्यै नमो आद्याय नमो अट्टहासनिरतायै नमः। ओम कणन्नूपुरधारिण्यै नमो दीर्घदंष्ट्राय नमः। ओम दीर्घमुख्यै नमः। ओम दीर्घघोणाय नमः। ओम दीर्घिकायै नमः। ओम धनुजान्तकर्त्यै कर्यै नमः। ओम दुष्टायै नमो दुःखदारिद्र्यभञ्जन्यै नमो दुराचारायै नमो दोषज्ञै नमः धर्मवज्ञै नमः। ओम दयापरायै नमः। ओम मनोभवायै नमो मनोमयै नमः। ओम मनोंस प्रवर्तिन्यै नमो श्यामायै नमो श्यामातनवे नमः। ओम शोभायै नमो सौम्यायै नमः। ओम शम्भुविलासिन्यै ओम त्रिपुरभैरव्यै नमः। त्रिपुरभैरव्य स्तोत्ररत्नां पूजां समर्पयामि। ओम श्री छिन्नमस्ता देवी स्तोत्ररत्नामावళి जगदीश्ये नमः। ओम छिन्नमस्तायै नमः। ओम महाविद्याय नमो महाभीमाय नमो उदर्यै नमो चण्डेश्वर्यै नमो चण्डमायै नमः चण्डमुण्ड प्रपञ्जिन्यै नमः। ओम महाचण्डाय नमो चण्डरूपाय नमो चण्डिकाय नमो चण्डकण्डिन्यै नमो क्रोधिन्यै नमो क्रोधजन्यै नमो क्रोधरूपाय नमो कुहूयै नमः। ओम कालायै नमो कोपातुराय नमो कोपयुताय नमो कोपसंहारकारिण्यै नमः। ओम वज्रवैरोचन्यै नमो वज्राय नमः वज्रकल्पाय नमो डाकिन्यै नमो डाकिनी कर्मनिरताय नमः। ओम डाकिनी कर्मपूजिताय नमः। ओम डाकिनी संगनिरताय नमः। ओम डाकिनी प्रेतपूरिताय नमः। ओम खट्वाङ्गधारिण्यै नमो खर्वायै नमः खड्गदकर्परधारिण्यै नमः। छिन्नमुण्डधरायै नमः छिन्नचण्डविद्यायै नमः। ओम चित्रिण्यै नमो प्रेतासनाय नमो प्रेतयुताय नमः प्रेतसङ्गविहारिण्यै नमः। ओम घोररूपाय नमो घोरदृष्टये नमो घोररावायै नमः। ओम घनोदर्यै नमो योगिन्यै नमो योगनिरतायै नमो जपयज्ञपरायणायै नमः। ओम योनिचक्रमय्यै नमः। ओम योनिचक्रप्रवर्तिन्यै नमः। ओम योनिमुद्रायै नमः। ओम योनिगम्यायै नमः। ओम योनियन्त्रनिवासिन्यै नमः। ओम यन्त्ररूपाय नमो मन्त्रयन्त्रमय्यै नमः। ओम यन्त्रेश्यै नमः। ओम यन्त्रपूजितायै नमः। ओम केत्यै नमः। ओम केत्यै नमः। ओम कपद्दिन्यै नमः। ओम काल्यै नमः कंकाल्यै नमः कलकारिण्यै नमः। ओम आरक्तायै नमः। ओम रक्तनयनाय नमः। ओम रक्तनय नमो रक्तपानपरायणाय नमः। ओम भवान्यै नमः। ओम भूतिभाब्दाय नमः। ओम भूत्यै नमः। भूतिर्भूतिधात्रे भूतिर्भूतिर्धात्रे नमः। ओम भैरव्यै नमः। भैरवाचार्यनिरतायै नमः। भूतभैरवसेवितायै नमः। भीमायै नमः। ओम भीमेश्वर्यै नमः। ओम भीमनाथपरायणाय नमः। ओम भवाराध्यायै नमः। भवनुतायै नमः। ओम भवसागरतारिण्यै नमः। भद्रकाल्यै नमः। ओम भद्रतनवे नमः। ओम भद्ररूपाय नमः। भद्रिकायै नमः। ओम महाभद्राय नमः। ओम सुभद्राय नमः। भद्रवालिन्यै नमः। ओम सुबहुव्यायै नमः।
ओम भव्यवदनाय नमः ओम सुमुख्यै नमः सिद्धसेविताय नमः सिद्धिदाय नमः सिद्धनिवे सिद्धि सिद्धनिवे सिद्ध सिद्धनि व्यवहाय नमः सिद्धा सिद्ध निषेविताय नमो सुपदाय नमो सुभगाय नमो शुद्धाय नमो शुद्ध सत्वाय नमो शुभावहाय नमः श्रेष्ठा ओम श्रेष्ठाय नमो ओम दृष्टि संहारिकारिण्ये नमो शिवाय नमः ओम शांताय नमो शांतिरूपाय नमो ओम ब्रोडान्यै नमः ओम मदनातुराय नमो जबलाय नमो चारुदेहिन्यै नमो चलद्रक्ताय नमो चित्कलाय नमः ओम चित्तिसंस्थाय नमो नवबन्धविघातिन्यै नमः ओम गंधर्वगणपूजिताय नमो नारीगणार्चिताय नमो नवनाथपूजिताय नमः श्रीचिन्नमस्तादेवी अष्टोत्तरनाम पूजां समर्पयामि ओम श्री धूमावती अष्टोत्तरनाम पूजामधिगरिष्ये नमः ओम धूमवच्ये नमः ओम धूम्रवर्णाय नमः ओम धूम्रपावपरायणाय नमः ओम धूम्राक्षमदिन्ये नमः ओम धन्याय नमः ओम धन्यस्थाननिवासिन्ये नमः ओम अघोराचार संतुष्टाय नमः ओम अघोर मंत्रमण्डिताय नमः ओम अघोर मंत्र संपीड़िताय नमः ओम अघोर मंत्र संहिताय नमः ओम मट्टाट्टहास निरताय नमः ओम मल्लांबरधारिण्यै नमः ओम वृद्धाय नमः विरूपाय नमः ओम विधवाय नमः ओम विद्याय नमः ओम विरलद्विजाय नमः ओम प्रवृद्धघोणाय नमः ओम कुमुक्त्यै नमः कुड्लाय नमः ओम कुड्लेक्षणाय नमः कराळ्यै नमः कराळास्यायै नमः कंकाळ्यै नमः तूर्पधारिण्यै नमः काकध्वजरूढाय नमः कध्वज काकध्वजधारूढाय नमः केवलाय नमः गड्डाय नमः ओम कुहूयै नमः ओम सत्यं सत्पिपाक्षं चित्पिपासार्धिताय नमः चित्पिपासार्धिताय नमः नित्याय नमः लालजक्वायै नमः ओम दिगंबर्यै नमः दीर्घोदरयै नमः दरै नमः ओम दीर्घरवायै नमः ओम दीर्घाङ्गै नमः ओम दीर्घमत्सकाय नमो विमुक्त कुन्तलाय नमः केत्यायै नमः कैलासस्थानवासिन्यै नमः क्रूराय नमः ओम कालस्वरूपाय नमः कालचक्रप्रवर्तिन्यै नमः ओम विवन्नायै नमः ओम चञ्चलाय नमः दुष्टाय नमः ओम दुष्टविध्वंसकारिण्यै नमः चण्ड्यै नमः चण्डस्वरूपाय नमः चामुण्डाय नमः चण्डश्रीश्वनाय नमः ओम चण्डवेगाय नमः ओम चण्डगच्चे नमः चण्डमुण्डविनाशिन्यै नमः चण्डालिन्यै नमः ओम चित्ररेखायै नमः चित्राङ्ग्यै नमः चित्ररूपिण्यै नमः कृष्णाय नमः कबड्डिन्यै नमः कुल्लाय नमः कृष्णरूपाय नमः क्रियावज्ञै नमः कुम्भस्तन्यै नमः मधोन्मत्ताय नमः ओम मदिरापानविह्वलाय नमः ओम चतुर्भुजाय नमः ललजिह्वाय नमः ओम शत्रुसंहारकारिण्यै नमः ओम शवारूढाय नमः ओम शवगताय नमः ओम शशानस्थानवासिन्यै नमः दुराराध्यायै नमः ओम दुराचाराय नमः ओम दुर्जनप्रीतिदायिन्यै नमः निर्मांसाय नमः निराहाराय नमः दूतहस्ताय नमः त्वरान्विताय नमः कलहाय नमः कलिप्रीताय नमः ओम कलिकल्मषनाशिन्यै नमः ओम महाकालस्वरूपाय नमः महाकालप्रपूजिताय नमः महादेवप्रियाय नमः ओम मेधाय नमः ओम महासङ्कटनाशिन्यै नमः भक्तप्रियाय नमः ओम भक्तगत्यै नमः ओम भक्तशत्रुविनाशिन्यै नमः ओम भैरव्यै नमः ओम भुवनाय नमः ओम भीमाय नमः ओम भारत्यै नमः ओम भुवनात्मकाय नमः भारुण्डाय नमः भीमनयनाय नमः ओम त्रिनेत्राय नमः ओम बहुरूपिण्यै नमः ओम त्रिलोकेश्यै नमः ओम त्रिकालज्ञाय नमः ओम त्रिस्वरूपाय नमः उपाय नमः ओम त्रयी तन्वे नमः ओम त्रिमूर्त्यै नमः तन्वीयै नमः ओम त्रिशक्त्यै नमः त्रिशूलिन्यै नमः अष्टराक्षसपूजिताय नमः धूम धूमावत्यै नमः धूमावती अष्टोत्तरनाम पूजां समर्पयामि अथ श्री भुवनेश्वरी अष्टोत्तरशतनामावलिर्जगदीशे नमः ओम ह्रीं भुवनेश्वर्यै नमः ओम जयकाररूपाय नमः ओम ह्रीं भवाय नमः ओम ह्रीं सर्वमङ्गलाय नमः ओम अष्टैश्वर्यप्रदाय नमः ओम अम्बिकापुरनिवासिन्यै नमः ओम सुब्रह्मण्यहृदयाय नमः ओम ह्रीं योगिद्वयाय नमः ओम ह्रीं मुनिसेव्याय नमः मुनिसंसेव्याय नमः ओम ह्रीं वेदान्तलक्षणाय नमः ओम ह्रीं नवमुनिरत्मनुस्तुताय नमः मनुस्तुताय नमः ओम ह्रीं नवमनुस्तुताय नमः
ओम ह्रीं वाग्बीजरूपिण्यै नमः। ओम ह्रीं कामबीजहृदयायै नमः। ओम बिन्दुनाथस्वरूपिण्यै नमः। ओम ह्रीं षोडशभद्रनिलयाय नमः। ओम ह्रीं त्रिकोणमध्यनिलयाय नमः। ओम ह्रीं व्रतत्रयस्वरूपिण्यै नमः। ओम ह्रीं मङ्गलगणेशजनन्यै नमः। ओम ह्रीं सनकादिमुनिसंस्तुतायै नमः। ओम ह्रीं शान्तिस्वरूपिण्यै नमः। ओम ह्रीं चिदम्बरीण्यै नमः। ओम ह्रीं वैद्यनाथगृहिण्यै नमः। ओम ह्रीं एकाम्बरशरीरिण्यै नमः। ओम ह्रीं कमलालयवासिन्यै नमः। ओम ह्रीं पाञ्जराजस्तुतायै नमः। ओम ह्रीं मार्कण्डेयवरप्रदायै नमः। ओम ह्रीं पुण्डरीकपुराधीशायै नमः। ओम ह्रीं बिल्ववनप्रियायै नमः। ओम ह्रीं शिवताण्डवसाक्षिण्यै नमः। ओम ह्रीं शिवप्रसादसम्पन्नायै नमः। ओम ह्रीं शिवशैलज कुमारिकायै नमः। ओम शिव ओम ह्रीं शिवानन्दपुरवासिन्यै नमः। ओम ह्रीं शिवसाम्राज्यदायिन्यै नमः। ओम ह्रीं शिवानन्दरसाधारायै नमः। ओम ह्रीं शिवगौर्यै नमः। ओम ह्रीं शिवभोगदायै नमः। ओम ह्रीं ब्रह्मपूजितायै नमः। ओम ह्रीं कुमारजनन्यै नमः। ओम ह्रीं बिन्दुस्वरूपिण्यै नमः। ओम ह्रीं शरणागतरक्षणाय नमः। ओम ह्रीं अनुग्रहप्रदाय नमः। ओम ह्रीं चन्द्रलोकविभूषिताय नमः। ओम ह्रीं सर्वलोकवशङ्कर्यै नमः। ओम ह्रीं सुरासुरनमस्कृतायै नमः। ओम ह्रीं मूलाधारगतायै नमः। ओम ह्रीं सुषुम्नद्वारमध्यगायै नमः। ओम ह्रीं चतुर्वर्गफलप्रदायै नमः। ओम ह्रीं आत्मरामाय नमः। ओम ह्रीं पञ्चदशाक्षर्यै नमः। ओम ह्रीं मणिपूरकसुन्दरायै नमः। ओम ह्रीं मातारशक्तिरूपिण्यै नमः। ओम ह्रीं मातजनरक्षिण्यै नमः। ओम ह्रीं अर्यगणवस्तुतायै नमः। ओम ह्रीं आर्यावर्तनिवासिन्यै नमः। ओम ह्रीं आद्यन्तशिवरूपायै नमः। ओम ह्रीं आदितत्त्वप्रकाशायै नमः। ओम ह्रीं श्रीविद्यामन्त्ररूपायै नमः। ओम ह्रीं चतुर्वेदान्तवेद्यायै नमः। ओम ह्रीं श्यामलापीठवासायै नमः। ओम ह्रीं महामायास्वरूपायै नमः। ओम ह्रीं रत्नमन्दिरनिवासायै नमः। ओम ह्रीं मल्लिकादामभूषायै नमः। ओम ह्रीं मन्दाकिनीस्वरूपायै नमः। ओम ह्रीं मौक्तिकफलहारायै नमः। ओम ह्रीं शिववामाङ्गसंस्थायै नमः। ओम ह्रीं गजास्य गुहलपालिन्यै नमः। ओम ह्रीं संसाररोगनाशिन्यै नमः। ओम ह्रीं वीरेणागानप्रवीणायै नमः। ओम ह्रीं कोणत्रयनिविष्टायै नमः। ओम ह्रीं मूलमन्त्रस्वरूपायै नमः। ओम ह्रीं चिदग्निभूतस्वरूपायै नमः। ओम ह्रीं शिवशक्त्यैकवेशायै नमः। ओम ह्रीं शाश्वतैश्वर्यसुखदायै नमः। ओम ह्रीं तुषारगिरिनिवासायै नमः। ओम ह्रीं शिवमानसहंसिन्यै नमः। ओम ह्रीं स्वर्णताटङ्कशोभितायै नमः। ओम ह्रीं दाडिमीबीजरत्नायै नमः। ओम ह्रीं शङ्खगिरिग्रीवायै नमः। ओम ह्रीं वटपत्रोदरायै नमः। ओम ह्रीं हेमभूषितविग्रहायै नमः। ओम ह्रीं सौन्दर्यगुणसंयुतायै नमः। ओम ह्रीं जालन्धरमहिमापीठायै नमः। ओम ह्रीं पूर्णगिरिपीठवासिन्यै नमः। ओम ह्रीं चतुष्षष्टिकलात्मिकायै नमः। ओम ह्रीं सर्वदोषविनाशिन्यै नमः। ओम ह्रीं मन्दस्मितमुखाम्बुजायै नमः। ओम ह्रीं कल्याणनिलयाय नमः। ओम ह्रीं शुभलक्षणसम्पन्नाय नमः। ओम ह्रीं शुभसौभाग्यनिलयायै नमः। ओम ह्रीं दक्षाध्वरविनाशिन्यै नमः। ओम ह्रीं सदाशिवकुटुम्बिन्यै नमः। ओम ह्रीं सच्चिदानन्दलक्षणायै नमः। ओम ह्रीं चन्द्रमण्डलवासिन्यै नमः। ओम ह्रीं कलाभिन्यै नमः। ओम ह्रीं दुरितापहायै नमः। ओम ह्रीं सर्वतन्त्रायै नमः। ओम ह्रीं मतङ्गकुलभूषणायै नमः। ओम ह्रीं मतङ्गमुनिसम्पूज्यायै नमः। ओम ह्रीं कदम्बारण्यनिलयायै नमः। ओम ह्रीं कामकोटिपीठस्थायै नमः। ओम ह्रीं मनोवाचामगोचरायै नमः। ओम ह्रीं शरणागतरक्षिण्यै नमः। ओम ह्रीं ह्रींकारभेदस्थाय नमः। ओम ह्रीं ह्रींकारशान्तनिलयाय नमः। तपो श्रीभुवनेश्वरी अष्टोत्तरशतनामपूजां समर्पयामि। ओम श्री तारादेवी अष्टोत्तरशतनामावళి जगदीशे नमः। ओम तारायै नमः। ओम तारिण्यै नमः। ओम तीक्ष्णाय नमः। ओम तीक्ष्णदंष्ट्राय नमः। ओम तिलप्रभायै नमः। ओम कराळवदनायै नमः। ओम काళ్यै नमः। ओम कुलमार्गप्रवर्तिन्यै नमः। ओम कात्यायन्यै नमः। ओम कौमार्यै नमः। ओम राजराजेश्वर्यै नमः। ओम रमायै नमः। ओम महाविद्यायै नमः। ओम शाम्भव्यै नमः। ओम शक्तिभैरव्यै नमः। ओम वैर्वाहारिण्यै नमः। ओम महाकाళ్यै नमः।
ओम महालक्ष्मी नमो महावाण्यै नमो महोदर्यै नमो इंद्राट्यै नमो चन्नमस्तायै नमः ओम श्यामलंग्यै नमः ओम कृशोदर्यै नमो पुनीतायै नमो पार्वत्यै नमः ओम पुण्यायै नमः ओम प्रलयांगारलोचनायै नमः ओम कालरात्र्यै नमः ओम महाकालकामिन्यै नमः ओम क्रियायै नमः ओम कलायै नमः ओम दलितेन्दीवराक्षै नमः ओम दानवेन्द्रमर्दिन्यै नमः ओम लोककर्त्रे नमः ओम कर्तृवाहस्ताय नमो ओम कपालोत्पलधारिण्यै नमो ओम दहस्तायै नमः ओम भुजङ्गकृतकुण्डलायै नमो ओम सकलविद्याप्रदात्रे नमो ओम मौलिरमलायै नमः ओम परमायै नमो ओम परमेश्वर्यै नमो पूर्णेन्दुबिम्बवदनाय नमो वाराह्यै नमो ओम इन्दुकलायै नमो वरायै नमो चामुण्डायै नमो चण्डवीर्यायै नमो चण्डदोर्दण्डखण्डिन्यै नमः ओम खैरव व्रजसेवितायै नमो ओम भैरव व्रजसेवितायै नमो ओम भैरव व्रजसेवितायै नमो गणेशगुहामातायै नमः ओम गौर्यै नमः गुरुभ्यै नमः गणप्रियाय नमो धिरिमण्डलगताय नमो ओम चन्द्रमण्डलमध्यगाय नमो ओम नक्षत्राय नमो क्षत्रहस्ताय नमः ओम लक्ष्मीमण्डलवासिन्यै नमो वायुमण्डलस्थिताय नमो नजरूपिण्यै नमो मरुत्यै नमः ओम ब्रह्मण्यै नमो वैष्णव्यै नमः ओम शिवाय नमो ओम शान्ताय नमो ओम सनातन्यै नमो ओम भवान्यै नमो भीमरूपाय नमो भीमाय नमो भवतारिण्यै नमो अम्बिकाय नमो चण्डिकाय नमो चण्ड्यै नमो दुर्गाय नमो दुर्गाट्यनाशिन्यै नमः विश्ववाग्रूपिण्यै नमो नीलायै नमो कालिङ्ग्यै नमो जाह्नव्यै नमो मक्ष्यै नमः ओम आकाशवासिन्यै नमो भुजङ्गवरमालिन्यै नमो गङ्गायै नमो बालायै नमो धूमावत्यै नमः ओम धन्याय नमो भगलाय नमो भुवनेश्वर्यै नमो षोडशकलायै नमः ओम खड्ग खत्परधारिण्यै नमः ओम उज्जदिन्दु प्रकटीकाशायै नमः ओम कोटिसूर्यसमप्रभायै नमः ओम महाराज्ञै नमः प्रभाविङ्कै प्रभाविन्यै नमः कवर्दिन्यै नमः ओम महामायायै नमः ओम महोत्साहाय नमः मन्त्रसिद्धिदायिन्यै नमः ओम तमोराशिविनाशिन्यै नमः ओम निशुम्भहरायै नमः ओम तपस्सिद्धिदाय नमः ओम तपफलदायिन्यै नमः ओम तपोवश्याय नमः ओम तपोविघ्नविनाशिन्यै नमः ओम ज्ञानप्रदायिन्यै नमः ओम नीलसरस्वत्यै नमः श्रीतारादेवी स्तोत्ररत्नौ पूजां समर्पयामि ओम श्री षोडशी देवी स्तोत्ररत्नामावళిकरिष्ये नमः ओम परमानंदलहर्ये नमः ओम परचैतन्यदीपिकायै नमः ओम स्वयं प्रकाशकरणायै नमः ओम नित्यवैभवशालिन्यै नमः ओम विशुद्धकेवलाखण्डसत्यकालात्मरूपिण्यै नमः ओम आदिमध्यान्तरहितायै नमः ओम महामायाविलासिन्यै नमः ओम गुणत्रयपरिक्षेत्रे नमः ओम सर्वतत्त्वप्रकाशिन्यै नमः ओम श्री पुंसभावरसिकायै नमः ओम जगत्स्वर्गादिलंपटायै नमः ओम अशेषनामरूपादिवेद छेदर विप्रभायै नमः ओम अनादिवसनारूपायै नमः ओम वासनोजत्प्रपञ्चिकायै नमः ओम प्रपञ्चोपश्रमप्रौढायै नमः ओम चराचर जगन्मये नमः ओम समस्तजगदाधारायै नमः ओम सर्वसञ्जीवनोत्सुकायै नमः ओम भक्तचेतोमयानंत स्वार्धवैभव विभ्रमायै नमः ओम सर्वाकर्षणवश्यादि सर्वकर्मधुरन्धरायै नमः ओम विज्ञानपरमानन्दविद्यायै नमः ओम सन्तानसिद्धिदायै नमो ओम आयुरारोग्यसौभाग्यबलश्री कीर्तिभाग्यदायै नमः ओम धनधान्यमणि वस्त्रभूषालेपनमाल्यदायै नमः ओम गृहग्राममहाराज्य साम्राज्यसुखदायिन्यै नमः ओम सप्ताङ्गशक्तिसम्पूर्णफलप्रदायै नमः ओम ब्रह्म विष्णु शिवेन्द्राधिपद विश्राणनक्षमाय नमः ओम भुक्ति मुक्ति महाभुक्ति विरक्त्यद्वैतदायिन्यै नमः ओम निग्रहानुग्रहाध्यक्षाय नमः ओम ज्ञानद्वैतदायिन्यै नमः ओम परकाय प्रवेशादियोगसिद्धिप्रदायिन्यै नमः ओम शिष्टसञ्जीवनप्रौढायै नमः ओम दुष्टसंहारसिद्धिदायै नमः ओम तीलाविनिर्मितानेक कोटिब्रह्माण्डमण्डलाय नमो एक ओम एकस्मै नमो अनेकात्मिकायै नमः ओम नानारूपिण्यै नमो ओम अर्धाङ्गनेश्वर्यै नमो ओम शिवशक्तिमय्यै नमः ओम नित्यशृङ्गारैकरसप्रियायै नमो ओम तुष्टायै नमो पुष्टायै नमो अपरिच्छिन्नायै नमः
ओम नित्ययम नमो हिंजे नमो समस्त देवता रूपाय नमः ओम सर्वदेवादिदेवताय नमः ओम देवश्री पितृसिद्धादि योगिनी भैरवात्मिकाय नमो ओम निधि सिद्धिमणि मुद्राय नमः ओम शस्त्रायुध बासुराय नमो ओम चत्र चामरवादित्र पताकव्य जनाजिताय नमः ओम हस्ताश्वरध हस्ति अश्वरथ पारथ पादाता पादातामात्य सेनासुये सुसेवितायै नमः ओम पुरोहित कुलाचार्य गुरु शिष्यादि सेविताय ओम सुधा समुद्र मध्योद्यक्षोर द्रोम निवासिन्यै नमो मणिद्वीपान्तर प्रोद्यत्कं कदम्बवासिन्यै नमः ओम चिंतामणि गृहस्थ गृहान्तस्ताय नमः ओम मणिमण्डपमध्यगायै नमः ओम रत्नसिंहासन प्रोद्यच्छिव शिव शिव मंचादिशायिन्यै नमः ओम सदाशिव महालिंग मूल संगठ्ठ पिंडिकायै नमः ओम अन्योन्यालिं अन्योन्यालिंगम अन्योन्यालिं अन्योन्यालिं संघर्षकंडू संक्षुब्धमानसायै नमः ओम कलोद्यद्बिंदु कालिन्यातु कालिन्यातुर्कानाद परंपरायै नमः ओ नादानमो नादा नादान्तानंद संदोघ स्वयं व्यक्तवतोमृतायै नमः ओम कामराज महातंत्र रगस्याचार प्रदक्षिणायै नमः ओम मकार पंचकोद्भूत प्रौढ़ान्तोल्लाद सुंदर्यै नमो ओम चक्रराज निलयायै नमो ओम विद्यामंत्र विग्रहायै नमः ओम अखंड सच्चिदानंद शिवशक्तिकरूपिण्यै नमो ओम त्रिपुरायै नमो ओम त्रिपुरेशान्यै नमः ओम महात्रिपुर सुंदर्यै नमो ओम त्रिपुरवास रसिकायै नमो ओम त्रिपुरा श्री स्वरूपिण्यै नमः ओम महापद्मवनान्तस्थायै नमो ओम त्रिपुरा मालिन्यै नमो ओम महात्रिपुर सिद्धाम्बायै नमः ओम महात्रिपुराम्बिकायै नमो ओम नवचक्रक्रमादेव्यै नमो ओम महात्रिपुर भैरव्यै नमो ओम श्रीमात्रे नमो ओम ललितायै नमो ओम बालायै नमः ओम राजराजेश्वर्यै नमो ओम शिवायै नमो ओम उत्पत्तिस्थिति संहार क्रम चक्र निवासिन्यै नमो अर्ध ओम अर्धमेवात्मचक्रस्थायै नमो अर्धमेवात्मचक्रस्थायै नमो ओम सर्वलोकमेश्वर्यै नमो वल्मीकपुर मध्यस्थायै नमो जम्बोवन निवासिन्यै नमः ओम अरुणाचल शृंगस्थायै नमो ओम व्याघ्रालय निवासिन्यै नमो ओम कालहस्तिनिलयायै नमः ओम काशीपुर निवासिन्यै नमो मत्कैलासनिलयायै नमः ओम द्वादशांत महेश्वर्यै नमः ओम षोडशांत मध्यस्थायै नमः ओम सर्ववेदांत लक्षितायै नमः ओम श्रुति स्मृति पुराण पुराणेतिहासगमा कलेश्वर्यै नमः ओम भूत भौतिक तन्मात्र देवता प्राणभृत्यन्मयै नमः ओम जीवेश्वर ब्रह्मरूपाय नमो त्रिगुणाध्यायै नमः गुणात्मिकाय नमः अवस्थात्रय निर्मुक्ताय नमः वाग्रमो वामयी मय्ये नमः ओम गायत्री भुवनेशानी दुर्गा कल्याणी रूपिण्ये नमो मच्चकूर्मवरागादि नानारूप विराजिन्ये नमः योगेश्वराराध्यायै नमः महावीर परपर प्रदायिन्ये नमो सिद्धेश्वर कुलाराध्यायै नमः श्री ओम श्रीमच्छरण वैभवायै नमः अथ श्री षोडशी दिव्य स्तोत्र नामावली संपूर्णम् ओम श्री कमलात्मिका स्तोत्र नामावली दिगच्छे नमः ओम महामायायै नमः ओम महालक्ष्म्यै नमो महावाण्यै नमः ओम महेश्वर्यै नमः ओम महादेव्यै नमो महारात्र्यै नमो महिषासुरमर्दिन्यै नमो कालरात्र्यै नमो कुहुनिकायै नमः ओम पूर्णाय नमो नन्दाय नमो आद्याय नमो ओम भद्रिकायै नमः ओम निशायै नमो जयाय नमो दत्ताय नमो महादित्यै नमः ओम देवमाताय नमो कृशोदर्यै नमो सितीन्द्राण्यै नमः ओम शुक्रानुताय नमः ओम शंकरप्रियवल्लभाय नमः ओम महावराहजनन्यै नमः ओम मदनोन्मधिन्यै नमो मध्यै नमः ओम वैकुण्ठनाथरमण्यै नमः ओम विष्णुवर्चस्थलस्थितायै नमो विश्वेश्वर्यै नमः ओम विश्वमातायै नमो वरदाय नमो भदाय नमो शिवाय नमः ओम शूलिन्यै नमो चक्रिण्यै नमो बालिन्यै नमः खड्गधारिण्यै नमः ओम गदिन्यै नमो मुण्डमालायै नमो कमलायै नमो करुणालयायै नमः ओम पदाक्षदारिण्यै नमो अम्बायै नमः महाविष्णु प्रियङ्कर्यै नमः
ओम गोलोकनाथरमण्ये नमः। ओम गोलोकेश्वरपूजितायै नमः। ओम गयायै नमः। ओम गंगायै नमः। यमुनायै नमः। गोमत्यै नमः। गरुडासनाय नमः। गण्डक्यै नमः। ओम सरयूस्थायै नमः। ओम देवायै नमः। ओम पयस्विन्यै नमः। ओम नर्मदायै नमः। कावेर्यै नमः। ओम केदारस्थलवासिन्यै नमः। ओम केशोद्यै नमः। ओम केशवसुतायै नमः। ओम महेन्द्रपरिवन्दितायै नमः। ओम ब्रह्मादिदेव निर्माणकारिण्यै नमः। ओम देवपूजिताय नमः। कोटि ब्रह्मांड मध्यस्थायै नमः। ओम कोटि ब्रह्मांडकारिण्यै नमः। श्रुतिरूपाय नमः। श्रुतिगत्यै कन्यै नमः। ओम श्रुते स्मृति पारायणाय नमः। ओम इंद्राय नमः। सिंधुतनयाय नमः। ओम मातंग्यै नमः। ओम लोकमातृकाय नमः। ओम त्रिलोकजनन्यै नमः। ओम तंत्राय नमो तंत्र मंत्र स्वरूपिण्ये नमो तरुण्ये नमो तमोहंत्रे नमो मंगलाय नमो मंगलायनाय नमः मंगलायनाय नमः। ओम मधुकैटभमदिन्ये नमः। ओम शुंभासुरविनाशिन्ये नमः। निशुंभादिहराय नमः। माताय नमः। ओम हरिशंकर पूजिताय नमः। सर्वदेवमयै नमः। ओम सर्वाय नमः। शरणागति बालिन्ये नमः। शरण्याय नमः। ओम शंभुवनिताय नमः। ओम सिंधुतीरनिवासिन्ये नमो। गंधर्वगानरसिकाय नमो। गीताय नमो। गोविन्दवल्लभाय नमः। ओम त्रैलोक्यपालिन्ये नमो। तत्त्वरूपाय नमो। तारुण्यपूरिताय नमः। ओम चंद्रावल्यै नमो। चंद्रमुख्यै नमो। चंद्रिकाय नमो। चंद्रपूजिताय नमो। चंद्राय नमो। ओम शशांकभगिन्यै नमो। ओम गीतवाद्यपरायणाय नमो। ओम सृष्टिरूपाय नमः। ओम सृष्टिकर्त्यै नमः। ओम सृष्टिसंहारकारिण्यै नमो। वैष्णव्यै नमः। ओम समुद्रतनयाय नमो। अनन्तसमेत श्रीकमलात्मिकाय नमः। ओम श्रीकमलात्मिका स्तोत्ररत्नं पूजां समर्पयामि। ओम श्रीमातंगी अष्टोत्तरशतनामावली जगदीशे नमः। ओम महामत्तमातंगिन्यै नमः। ओम सिद्धरूपाय नमः। ओम योगिन्यै नमः। भद्रकाल्यै नमः। रमायै नमः। भव्या भवान्यै नमः। ओम भयप्रीतिदायै नमः। ओम भूतियुक्ताय नमः। ओम भवाराजिताय नमः। भूतिसम्पत्कर्यै नमः। ओम जनाधीशमात्रे नमः। धनागारदृष्टये नमः। ओम धनेशाच्युताय नमः। ओम धीरवासिन्यै नमः। वराङ्ग्यै नमः। प्रकृष्टाय नमः। प्रभुरूपिण्यै नमः। ओम कामरूपाय नमः। ओम प्रकृष्टाय नमः। ओम महाकीर्तिदाय नमः। ओम काननार्यै नमः। ओम कराळ्यै नमः। भगाय नमः। गौररूपाय नमः। भगाङ्ग्यै नमः। भगाख्याय नमः। भगप्रीतिदाय नमः। भीमरूपाय नमः। भवान्यै नमः। महाकाशित्यै नमः। कोशपूर्णाय नमः। ओम किशोर प्रियानंदाय नमः। ओम महाकारणकारणाय नमः। कर्मशीलाय नमः। ओम कपालिन्ये नमः। प्रसिद्धाय नमः। महासिद्धगंडाय नमः। मकार प्रियाय नमः। ओम मानरूपाय नमः। महेश्वर्ये नमः। महोलासिन्ये नमः। लासलीलाय नमः। लयाङ्ग्यै नमः। क्षमाय नमः। क्षेमलीलाय नमः। सभाकारिण्ये नमः। क्षयप्रीतिदाय नमः। भूतियुक्ताय नमः। भवान्यै नमः। भवाराधिताय नमः। भूतिसत्यात्मिकाय नमः। प्रमोद्भासिताय नमः। ओम भानुभास्वत्कराय नमः। ओम धराधीशमात्रे नमः। ओम धनागारदृष्ट्यै नमो। धनेशाच्युताय नमो। धीवराय नमो। धीवराङ्ग्यै नमः। ओम प्रकृष्टाय नमः। प्रभारूपिण्ये नमो। प्राणरूपाय नमो। प्रकृष्टस्वरूपाय नमः। ओम स्वरूपप्रियाय नमो। कदम्बप्रियाय नमो। कोटद्यै नमो। कोटदेहाय नमः। ओम क्रमाय नमः। कीर्तिदाय नमः। कन्नरूपाय नमो। लक्ष्मी नमो। क्षमाङ्ग्यै नमः। क्षय प्रेम रूपाय नमः। क्षमाय नमः। क्षयाय नमः। ओम क्षयाख्याय नमः। क्षया प्रान्तराय नमः। क्षवत्कामिन्यै क्षारिण्यै नमः। ओम क्षवत्कामिन्यै नमः। ओम क्षारिण्यै नमः। ओम क्षेदभूषाय नमः। दिवाङ्ग्यै नमः। ओम शाकम्भर्यै नमः। ओम शाकदेहायै नमः। ओम महाशाकयज्ञाय नमः। ओम फलप्राशकाय नमः। ओम शकाख्वाय नमः। शकाध्यायै नमः। ओम शकाख्यायै नमः। शकायै नमः। शकाक्षान्तरोषायै नमः। ओम सुरोषायै नमः। सुरेखायै नमः। महाशेषयज्ञोपवीतप्रियायै नमः। जयन्त्यै नमः। जयाय नमः। जाग्रत्यै नमः। योग्यरूपाय नमः। जयाङ्गायै नमः। जपध्यानसन्तुष्टसिंहायै नमः। जय प्राणरूपाय नमः। जय स्वर्णदेहाय नमः। जय ज्वालिन्ये नमः। यामिन्ये नमः। याम्यरूपाय नमः।
జగన్మాతృరూపాయ నమః జగద్రక్షణాయ నమః స్వధాయ నమః ఔషధంతాయ నమః విలంబాయ నమః విలంబాయ నమః షడంగాయ నమః మహాలంబరూపాయ నమః ఓం అసిహస్తాయ నమః ఓం హరిణి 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 హరిణ్యై నమః ఓం మహామంగళాయ నమః ఓం ప్రేమగీర్జై నమః గీర్జై నమః ఓం ప్రేమగీర్జై నమః ఓం నిశుంభాక్షిదాయ నమః శుంభదర్పాపహాయ నమః ఓం శుంభదర్పాపహాయ నమః ఓం ఆనందబీజాదిముక్తిస్వరూపాయ నమః ఓం చండముండాపదాయ నమః ఓం ముఖ్యచండాయ నమః ప్రచండ మహాచండవేగాయ నమః ఓం చలచ్చామరాయ నమః ఓం చంద్రగీర్యై నమః నమః ఓం శుచామీకరాయ నమః ఓం చిత్రభూషోజ్వలాంగై నమః ఓం శ్రీమాతంగై నమః అద శ్రీమాతంగి అష్టోత్తరనామావళి సంపూర్ణం ఓం శ్రీ బగళాముఖి అష్టోత్తరనామావళి జగరిషే నమః ఓం బగళాయై నమః ఓం విష్ణు వనితాయ నమో విష్ణు శంకర భామిన్యే నమో భౌళాయ నమో దేవమాతాయ నమో మహావిష్ణు విష్ణోపసూరవే నమః ఓం మహాపక్షాయ నమః కూర్మాయ నమః వారుణ్యై నమః ఓం నారసింహప్రియాయ నమః ఓం రమ్యాయ నమో వామనాయ నమో వటురూపిణ్యై నమః జమదగ్న్యస్వరూపాయ నమః ఓం రామాయ నమో రామప్రపూజితాయ నమో కృష్ణాయ నమో కవర్ధిన్యై నమో కృత్యాయ నమో కలహాయ నమః ఓం వికారిణ్యై నమో బుద్ధిరూపాయ నమో బుద్ధ భార్యాయై నమః ఓం బౌద్ధభాషాండకండిన్యై నమో కల్కిరూపాయ నమః కలిహరాయ నమః కాళీదుర్గజనాశిన్యై నమో కోటి సూర్య ప్రతీకాశాయ నమః ఓం కోటిగర్భమోహిన్యై నమః ఓం కేవలాయ నమో కఠినాయ నమః ఓం కాళ్యై నమో కమలాకలాయ నమః ఓం కైవల్యదాయిన్యై నమో కేశవ్యై నమః ఓం కేశవారాధ్యాయై నమః ఓం కిశోర్యై నమః ఓం కేశవస్తుతాయై నమః ఓం రుద్రరూపాయై నమః ఓం రుద్రమూర్త్యై నమః రుద్రాణ్యై నమః రుద్రదేవతాయ నమో నక్షత్రరూపాయ నమో నక్షత్రాయ నమః నక్షత్రేశ ప్రపూజితాయ నమో నక్షత్రేశ ప్రియాయ నమో ఓం సీతాయై నమః ఓం నక్షత్రపతి వందితాయై నమః ఓం నాదిన్యై నమో నాగజనన్యై నమో నాగరాజ ప్రబంధితాయై నమః ఓం నాగేశ్వర్యై నమో నాగన్యాయ నమో నాగర్యై నమో నాగాత్మజాయై నమః నగాధిరాజతనయాయ నమో నగరాజ ప్రపూజితాయ నమో నవీనాయ నమో ఓం నీరదాయ నమో ప్రీతాయ నమో ఓం శ్యామాయ నమః ఓం సౌందర్యకారిణ్యై నమో రక్తాయ నమః నీలాయ నమో ఘనాయ నమో శుభ్రాయ నమః ఓం సౌభాగ్యదాయిన్యై నమో సుందర్యై నమో సుఖీఘాయై నమః ఓం సౌమ్యాయై నమః స్వర్ణాభాయై నమో స్వర్గతిప్రదాయై నమః ఓం విపుత్రానకర్యై నమః ఓం రేఖాయై నమో శత్రుసంహారకారిణ్యై నమః ఓం భామిన్యై నమో మాయస్తంభిన్యై నమో హిన్యై నమో శుభాయై నమో రాగద్వేషకర్యై కర్యై నమో రాత్ర్యై నమః రౌరవధ్వంసకారిణ్యై నమో యక్షిణీ సిద్ధనివహాయై నమః ఓం సిద్ధేశాయ నమో సిద్ధిరూపిణ్యై నమః ఓం లంకాధిపతి ధ్వంసకర్యై నమః ఓం లంకేశారిపో వందితాయై నమః ఓం లంకానాథకులహరాయై నమః ఓం మహారావణాహారిణ్యై నమః ఓం దేవదానవ సిద్ధౌకపూజితాయై నమః ఓం పరమేశ్వర్యై నమో పురాణపురుషాయై నమో ఓం పరమాయై నమో పరతంత్ర వినాశిన్యై నమో వరదాయై నమో వరదారాధారాధ్యాయై నమః ఓం వరదానపరాయణాయ నమో ఓం వరదేశప్రియాయై నమః ఓం వీరాయై నమో వీరభూషణ విభూషితాయై నమః ఓం వసుదాయై నమః ఓం బౌధాయై నమో వాణ్యై నమః ఓం బ్రహ్మరూపాయై నమో వరాసనాయై నమో బలదాయై నమో పీతవసనాయై నమః ఓం పీతభూషణభూషితాయై నమో ఓం పీతపుష్పప్రియాయై నమః ఓం పీతహారాయై నమో ఓం పీతస్వరూపిణ్యై నమః అద శ్రీ బగళాముఖి అష్టోత్తరశతనామ పూజాం సమర్పయామి ఓం దశ విద్యాశక్తి అష్టోత్తరశతనామ పూజాం సమర్పయామి ఓం శ్రీమాత్రే నమః ఓం శ్రీమాత్రే నమః ఓం శ్రీమాత్రే నమః ఓం ఐం హ్రీం శ్రీం శ్రీమాత్రే నమః. ఈ దశ మహావిద్యలలో మొదటి మహావిద్య శ్రీ మహాకాళి. ఈ మహాకాళిని ఈ అష్టోత్తరాన్ని విన్నట్లయితే స్తుతించిన విన్న దీర్ఘాయువు ప్రసాదిస్తుంది,
శత్రునాశనం కలుగుతుంది. రెండవ దశ విద్యలలో అమ్మవారు శ్రీ త్రిపుర భైరవి ఆ అష్టోత్తర శతనామావళిని విన్నట్లయితే యవ్వనాన్ని, దివ్య దృష్టిని, ఐశ్వర్యాన్ని ఇస్తుంది. మూడవ అమ్మవారు శ్రీ చిన్నమస్తాదేవి పూర్వజన్మ పాపం తొలగుట, మృత్యుజయ తత్వానికి అమ్మవారు యోగిస్తుంది. నాలుగవ అమ్మవారు శ్రీ ధూమవతి శత్రువులను, దారిద్ర్యాన్ని, రోగాలను దూరం చేస్తుంది. తర్వాత అమ్మవారు శ్రీ భువనేశ్వరి దివ్య జ్ఞానాన్ని పొలిటికల్గా పైకి వచ్చుటకు, అంటే రాజకీయంగా పైకి వచ్చుటకు, పదవి, ఉద్యోగం, విద్య మొదలైనటువంటివన్నీ కూడా ఏర్పడేదానికి ఆ తల్లిని సేవించాలి. తర్వాత అమ్మవారు శ్రీ తారాదేవి దుష్టగ్రహ బాధలను తొలగించి దివ్య జ్ఞానాన్ని, సంపదలకు ఆలవాలమైంది. శ్రీ షోడశీదేవి అనంతమైన భోగములను, ఐశ్వర్యాన్ని, జ్ఞానాన్ని ప్రసాదిస్తుంది. శ్రీ కమలాత్మిక అష్టోత్తర శతనామాలు విన్నట్టయితే సిరి సంపదలు, దివ్య విద్యకు, శత్రునాశనానికి యోగిస్తుంది. శ్రీ మాతంగి విద్య, ఐశ్వర్యాన్ని, వశీకరణ శక్తికి. వశీకరణం అంటే ఉద్యోగంలో ఆఫీసరు, అధికారి వశమయ్యి ఆ ఉద్యోగాన్ని నీకు ప్రసాదించేటటువంటి యోగాన్ని కలిగిస్తుంది. బగళాముఖి తర్వాతది బగళాముఖి శత్రువులను స్తంభింపజేస్తుంది. శత్రువులనంటే హరిషడ్వర్గాలను స్తంభింపజేస్తుంది. రిపులు బాహ్యంలో ఉండేటటువంటి నీవు ఎవరి జోలికి పోకుండా ఉన్నా కూడాను వారు నీ జోలికి వచ్చి నీకు అనేక విధాలైన దుష్కార్యాలను తలపెడుతూ నీకు హాని తలపెడుతున్నప్పుడు ఆ తల్లి వాళ్ళను స్తంభింపజేస్తుంది. ఈ దశమహావిద్యల యొక్క శక్తుల యొక్క అష్టోత్తర శతనామావళిని ఉదయం, మధ్యాహ్నం, సాయంత్రం వింటూ ఆ విధంగా అమ్మవారిని కొలుచుకున్నట్టయితే ఆయురారోగ్య ఐశ్వర్యాభివృద్ధి కలిగి ఆనంద జీవితం కలుగుతుంది. స్వస్తి. శుభం భూయాత్. లోకా సమస్తా సుఖినో భవంతు. లోకా సమస్తా సుఖినో భవంతు. లోకా సమస్తా సుఖినో భవంతు. ఓం శాంతి శాంతి శాంతి. స్వస్తి.